सुन सुन मैना रानी परीक्षा दमाद हो। सुन सुन मैना रानी परीक्षा दमाद हो। नसवा के मातल दुल्हा दुअरा पर ठाड़ हो। नसवा के मातल दुल्हा दुअरा पर ठाड़ हो। नसवा के मातल दुल्हा दुअरा पर ठाड़ हो। नसवा के मातल दुल्हा। सुन सुन मैना रानी परीक्षा दमाद हो। सुन सुन मैना रानी परीक्षा दमाद हो। नसवा के मातल दुल्हा दुअरा पर ठाड़ हो। नसवा के मातल दुल्हा दुअरा पर ठाड़ हो। नसवा के मातल दुल्हा हो। चांद के मौरिया बाटे मुहवा में पान हो। चांद के मौरिया बाटे मुहवा में पान हो। बिच्छू के कुंडलिया लटक ताटे उनके कान हो। बिच्छू के कुंडलिया लटक ताटे उनके कान हो। सुन सुन मैना रानी परीक्षा दमाद हो। सुन सुन मैना रानी परीक्षा दमाद हो। नसवा के मातल दुल्हा दुअरा पर ठाड़ हो। नसवा के मातल दुल्हा दुअरा पर ठाड़ हो। नसवा के मातल दुल्हा दुअरा पर ठाड़ हो। नसवा के मातल दुल्हा हो। जटवा में गंगा के धरवा मारता अडार हो। जटवा में गंगा के धरवा मारता अडार हो। गलवा में नगवा के हरवा छोड़े फुफुकार हो। गलवा में नगवा के हरवा छोड़े फुफुकार हो। सुन सुन मैना रानी परीक्षा दमाद हो। नसवा के मातल दुल्हा दुअरा पर ठाड़ हो। नसवा के मातल दुल्हा दुअरा पर ठाड़ हो। नसवा के मातल दुल्हा दुअरा पर ठाड़ हो। नसवा के मातल दुल्हा। गौरा के ऐसन बरवा काहे खोजी अइल हो। ई का तू कैल नारद ई का तू कैल हो। ई का तू कैल नारद ई का तू कैल हो। गौरा के ऐसन बरवा काहे खोजी अइल हो। गौरा के ऐसन बरवा काहे खोजी अइल हो। गौरा के ऐसन बरवा काहे खोजी अइल हो। गौरा के ऐसन बरवा हो। ऐसन बौरहवा दुल्हा काहे खोजी अइल हो। ऐसन बौरहवा दुल्हा काहे खोजी अइल हो। फूल जैसन बाड़ी गौरा बिटिया हमार हो। फूल जैसन बाड़ी गौरा बिटिया हमार हो। ऐसन बौरहवा से करब ना बियाह हो।
ऐसन बौरहवा से करब ना बियाह हो, ऐसन बौरहवा से करब ना बियाह हो, ऐसन बौरहवा बरसे करब ना बियाह हो, ऐसन बौरहवा से। सुन सुन मैना रानी परीक्षा दामाद हो, सुन सुन मैना रानी परीक्षा दामाद हो, नशवा में मातल दुल्हा दुअरा पर ठाड़ हो, नशवा में मातल दुल्हा दुअरा पर ठाड़ हो, नशवा के मातल दुल्हा दुअरा पर ठाड़ हो, नशवा में मातल दुल्हा। जय शिव गुरु, हर हर महादेव। जे भी गुरु भाई गुरु बहनी वीडियो देखता सबके हमार प्रणाम बटे। और सबसे हाथ जोड़ के रिक्वेस्ट बा, अगर ये भक्ति शिव जी के भजन आप सबके अच्छा लगल हुई तो कृपया चैनल के लाइक और सब्सक्राइब करके सपोर्ट जरूर कइल जा, और कमेंट बॉक्स में हर हर महादेव जरूर लिखल जा, और गीत कैसन लगल है इहो जरूर लिख के बतावल जा। गुरु भाई गुरु बहिना वीडियो बनैती नहीं काहे से कि कई दिन से तबीयत खराब रहले के नाते गला भी एकदम खराब हो चुकल बा, लेकिन चैनल पे आज अगर वीडियो ना पड़ी तो फिर नुकसान हो जाए, एक वजह से हमके वीडियो मजबूरन बनाए पड़ल है। तो अगर कुछ भी गलती भइल हुई ओके क्षमा कइल जा, और अगर ये गीत अच्छा लगल हुई तो चैनल के लाइक सब्सक्राइब करके सपोर्ट जरूर कइल जा।